न्यूज़ 36 लगातार गढ़त हे सफलता के नवा मुकाम। सिंगानगर म न्यूज़ 36 ब्रांच ऑफिस के होइस शुभारंभ। कैबिनेट मंत्री अमरजीत भगत फीता काट के करिस कार्यालय के उद्घाटन। न्यूज़ 36 टीम ल दिस बधाई। कोरिया म डीजीपी के निर्देश म पुलिस अधीक्षक ह जनकपुर टीआई जवाहरलाल गायकवाड़ अउ कुंवारपुर चौकी प्रभारी लक्ष्मी चंद कश्यप ल करिस सस्पेंड। 2 कुंटल अवैध गांजा पकड़े के बाद आरोपी मन ले लाखों रुपया लेके छोड़ दिए जाए के पुलिसकर्मी मन ऊपर लगे रहिस आरोप। राजनांदगांव के पेंड्री स्थित मेडिकल कॉलेज के छठवां मंजिल ले कूद के एक युवक ह करिस खुदकुशी। एक दिन पहिली इलाज बर मेडिकल कॉलेज म होए रहिस इलाज बर भर्ती। ग्लोबल यूथ टोबैको सर्वे भारत 2019 के चौथा राउंड के रिपोर्ट म आइस चौंकाए वाली रिपोर्ट। स्कूली लइका मन द्वारा तंबाकू के सेवन करे वाला मामला म छत्तीसगढ़ पूरा देश म बनाए हे 12वां स्थान। झीरम मामला म हाईकोर्ट म होवइया सुनवाई अब 7 सितंबर तक बर बढ़ा दिए गइस। राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण कति ले नइ करे गइस पूर्ण दस्तावेज प्रस्तुत। बता दन के एनआईए ऊपर झीरम मामला म राजनीतिक षड्यंत्र के जांच नइ करे के हे आरोप। मामला म दरभा थाना म दर्ज आपराधिक प्रकरण ल दे गइस चुनौती। पुलिस विभाग म उत्कृष्ट कार्य करइया तीन अफसर मन ल मिलही अवार्ड। देश भर के 152 पुलिस अधिकारी मन म तीन नाम छत्तीसगढ़ ले करे गए हे शामिल। होम मिनिस्ट्री ले करे जाही सम्मानित। छत्तीसगढ़ म बस म सफर करइया मन ल करना पड़ सकत हे ज्यादा जेब ढीला। जल्द ही बढ़ाए जा सकत हे बस किराया। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह दिहिस एकर संकेत। परिवहन संघ के मांग ऊपर विचार अंतिम चरण म हे। बता दन, परिवहन संघ ह 40 प्रतिशत किराया बढ़ाए के करे हे मांग। एकर आदेश भी जल्द करे जा सकत हे जारी। कोरबा म पुलिस जवान के सक्रियता अउ साहस ले बांचिस एक महिला के जान। 2:30 बजे रात के पुलिस जवान ह रेल के पटरी ले महिला ल बचाइस सुरक्षित। अउ छत्तीसगढ़ के रिटायर्ड आईएएस गणेश शंकर मिश्रा भारतीय जनता पार्टी म होइस शामिल। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा समेत राष्ट्रीय नेता मन के आघू भाजपा के लिहिस सदस्यता।